जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है एक बार फिर से मोर एक और नया ब्लॉग में। संगवारी हो, मैं अभी जात रहे हूँ बोरबारी, जो कि भैया मन के हरय। लेकिन मैं जैसे ही घर से बोरबारी जाए के लिए निकले हूँ, तो भाई हालत खराब हो गई, काबर कि गर्मी बहुत ज़्यादा है, घाम बहुत ज़्यादा है। और मैं जैसे निकले, मतलब पूरा शरीर में गर्मी के एहसास हो गए। और हमार भैया मन के जो बोरबारी है, कुछ ही दूरी बस में है। और सोच लो, गर्मी बहुत ज़्यादा है, तो मैं ये बर पेड़ के नीचे रुके हूँ, ताकि थोड़ा बहुत आराम ले सकूँ। बहुत ही ज़्यादा गर्मी है संगवारी हो, और मोला वहाँ जाना है, काबर कि वहाँ मोला थोड़ा से काम है। तो आप सब झन मोर ब्लॉग में बने रहो, और अभी तक मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होहा, तो वीडियो ला लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लेहा। संगवारी हो, अभी बजत हे मात्र 11, और मोला लगत हे कि टेम्परेचर अभी ना 45 से 50 के बीच होही, और गरम गरम हवा चलत हे वो अलग। वो बर पेड़ के नीचे रहे हूँ तो थोड़ा बहुत राहत लगत रहिसे, लेकिन जैसे फेर एती रास्ता में मतलब बोरबारी जाए बर निकले हूँ भाई, गर्मी तो मतलब तगड़ा करत हे, और ये गरम गरम हवा आते अलग है। अभी कुछ दिन पहली, 4-5 दिन पहली पानी गिरे रहिसे, तो कम से कम 2 दिन के लिए गर्मी से राहत मिले रहिसे। लेकिन जैसे ही मौसम क्लियर होइसे, फिर से गर्मी अपन कहर बरपाना शुरू कर दे हे। ऐसे लगत हे कि घर में चुपचाप बैठे रही, बाहर ही मत निकल, नहीं तो भाई ये झुलसे वाला गर्मी हरय। शायद आप मन के गांव के तरफ भी ऐसे होही, तो आप सब झन जरूर बताओ कि आपके गांव के तरफ मौसम के का हाल चाल है और गर्मी कितना करत है, कितना टेम्परेचर है आप मन के गांव के। हमर तरफ तो मतलब 40 से 50 के बीच में हवा है और गरम गरम हवा ये अलग है। तो मैं बता दूं संगवारी हो, मैं आए हूँ भैया मन के बोरबारी, पहुँच चुके हूँ। ये हरे बोरबारी और वो हवे सोलर पैनल, जेमेर बोर हवे। तो मैं यहाँ आए हूँ वीडियो बनाए के खातिर रील, काबर कि ये जगह एकदम शांत रहिथे और बाकी कोई जगह मोला रील बनाए के लिए शांत माहौल नहीं मिला, एकर वजह से मैं यहाँ ये खेत मन में आके रील बनाता हूँ। तो मैं रील बनाए बर आए रहे हूँ, लेकिन मोला लगत हे कि मैं आज रील नहीं बना सकूँ, काबर कि घाम बहुत ज़्यादा करत हे और जैसे शूट करत जाबे तो एती तरतर तरतर पसीना निकलथे। तो भाई बहुत ज़्यादा गर्मी है और वो थोड़े से दूर में उनका धान लगा वाला मतलब खेत हवय, वहाँ नहीं जान, काबर कि वहाँ भैया मन ऑलरेडी हवय, तो रील वील बनात नहीं बनाए और यहू साइड नहीं बनाए, काबर कि गर्मी भी है। तो मोला लगत हे कि मोला खाली लौटे ल पड़ही, लेकिन जैसे जैसे चलत जात हव, अउ गर्मी मतलब शरीर ला ऐसे लगत कि पूरा कपड़ा भींग गया अंदर कोती। तो संगवारी हो, सूर्य भगवान कितना तेज अपन कहर ला बरपावत हे, एकदम तेज घाम है भगवान कसम। संगवारी हो, मैं जैसे ही रील बनाए के कोशिश करें भाई, माथा से तो पसीना निकलना शुरू हो चुके हैं और ऐसी स्थिति में रील बना पाना संभव नहीं है। ऐसे में क्वालिटी अच्छा नहीं आही और जो वीडियो रही, ओमा पूरा पसीना पसीना दिखी। तो मैं जाता हूँ अभी घर, मैं शाम को फिर आहूँ यही मतलब खेत में वीडियो बनाए बर, काबर कि ये जगह अच्छे रहिथे, शांत रहिथे और अभी तगड़ा हवा भी करत हे। आप मन सुने होहा मोर वीडियो में, अभी मैं जब शूट करत रहे हों त बैकग्राउंड में हवा के आवाज़ ला। तो मैं अभी जाता हूँ घर, मैं थोड़ा देर बाद आहूँ, मतलब शाम को लगभग 5-6 बजे। तब तक गर्मी भी थोड़ा शांत हो जा रही, कम हो जा रही। तो मैं जाता हूँ संगवारी हो, चलो मिलथन किसी और दिन।